जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे अमृता छोटी सी जी व्लॉग में। तो संगवारी हो, देख सकत हो ये अमृता के मम्मी ह काय करत हे। तो आप मन ला मैं बतात हूँ संगवारी हो काय करत हे तेला, और आप मन जानना चाहत हो काय करत हे और काय बनाही तेला, तो वीडियो लास्ट तक देखो संगवारी हो। तो संगवारी हो, मैं बता देना चाहत हूँ काय करत तेला। तो एला अभी दार हरे, तेला पीसत हाबे। और ओकर बाद देख सकथो दार पिसा गे और मिक्स करत हे रखिया के साथ, देख सकथो। और एला काय बनाही तेला आप मन ला मैं बतात हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, ये वीडियो लास्ट तक देखो, तभी बताहूँ काय बनाही तेला। तो संगवारी हो, एला बड़ी बनाही संगवारी हो रखिया के, एला दार बरी भी बोल सकथो, रखिया भी बोल सकथो, दोनों मिक्स हाबे। तो संगवारी हो, चलथन छत के ऊपर। तो संगवारी हो, ये हमर छत हरे, देख सकथो बहुत बड़े छत हरे। और माँ हावे, देख सकथो बड़ी बनावत हे। तो संगवारी हो, सबसे पहली सांफी दसा लुहू एक ठा, ओकर बाद सांफी या कपड़ा दसा लुहू, ओकर बाद ए पानी ला छू छू के बड़ी ला धरू संगवारी हो। पानी ला छू के बड़ी धरू, ओकर बाद गोल गोल कर करके बनाहू संगवारी हो, इसने मढ़ात जाहू। तो संगवारी हो, सिटी के मन ह नी जाने, अउ गांव देहात के मन तो बनातेच रथे। तो ये सिटी के मन बर हरे, काबर कि शहर के मन ह नी जाने बनाए बर बड़ी बड़ी। तो आप मन देख के सीख सकथो कैसे बनाथे तेला। तो वीडियो पसंद आइस होही तो लाइक और सब्सक्राइब जरूर कर दू संगवारी हो। फिर मिलबो अगले वीडियो में।